أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। والشمس وضحاها والقمر إذا تلاها والنهار إذا جلاها والليل إذا يغشاها والسماء وما بناها कसम आहे सिज जो ऐं उन जे सोझरे जो ऐं कसम आहे चंड जो जॾहिं उहो संदसि कढ ईंदो आहे ऐं कसम आहे ॾींहं जो जॾहिं उहो खोले ज़ाहिर कंदो आहे ऐं कसम आहे राति जो जॾहिं उहा ढकी ऐं कसम आहे आसमान जो ऐं उन ई हस्तीअ जो जंहिं उन खे ठाहे बीहारियो। والأرض وما طحاها ونفس وما سواها فألهمها فجورها وتقواها قد أفلح من زكاها وقد خاب من دساها ऐं कसम आहे ज़मीन जो ऐं उन्हीअ ज़ात जो जंहिं उन खे विछाए छॾियो ऐं कसम आहे नफ़्स जो ऐं उन्हीअ ज़ात जो जंहिं उन खे संवत में आंदो पोइ संदसि बदी ऐं परहेज़गारी मथिस पधरी करे छॾियाईं। बेशक कामयाब थियो जंहिं नफ़्स खे पाक कयो ऐं नामुराद थियो उहो जंहिं उन खे मिटीअ में मिलायो। كذبت ثمود بطغواها إذ انبعث أشقاها فقال لهم رسول الله ناقة الله وسقياها فكذبوه فعقروها فدمدم عليهم ربهم بذنبهم فسواها ولا يخاف عقباها। समूद पंहिंजी सरकशी जे करे कूड़ो सॼियो जॾहिं उन जी क़ौम जो सभ खां निभागो नामराद थियो त अल्लाह जे रसूल उन्हनि माण्हुनि खे चयो, ख़बरदार अल्लाह जी ॾाचीअ खे हथ न लाहिजो ऐं संदसि पाणी पीअण में रंडक न विझजो, मगर उन्हनि संदसि ॻाल्हि खे कूड़ो चयो ऐं ॾाचीअ खे मारे विधाऊं। नेठि संदन रब संदन गुनाह जे करे मथन अहिड़ी तबाही आंदी जो सभिनी खे हेकांदो खणी मिटीअ सां बराबर करे छॾियाईं ऐं हुन खे कंहिं ख़राब नतीजे जो को बि डपु कोन्हे।